Welcome to Time News Studios. You are watching 4 PM Bulletin. मंगल से वही वजीराबाद जिधर मुझे ये गोलियां लगी थी और हमारे 11 और लोगों को गोलियां लगी थी और जिधर मौजम शहीद हुआ था, उधर से ही हमारी मार्च शुरू होगी। मैं हर रोज़ मार्च से खिताब करूंगा यहाँ से, और हमारी मार्च अगले 10 से 14 दिन तक, इसके बीच में स्पीड के ऊपर डिपेंड करता है, ये पहुंचेगी पिंडी। सारे पाकिस्तान से वो लोग उसी टाइम पे निकलेंगे कि एक टाइम पे जब भी हम प्लान करेंगे 10 और 14 दिन के बीच में पिंडी पहुंचना। मैं पिंडी खुद होऊंगा और उधर से सारे पाकिस्तान के जो लोग जमा होंगे उस मार्च को फिर मैं लीड करूंगा। इमरान खान अंगारे खां वज़ीराबाद मां ॿीहर लॉन्ग मार्च शुरू करण जो ऐलान करे छॾियो। शौकत ख़ानम अस्पताल लाहौर मां वीडियो बयान में इमरान खान चयो त वज़ीराबाद में जंहिं हंधि असांजो कारकुन मौज़म शहीद थियो, उन ई हंधि तां ॿीहर लॉन्ग मार्च शुरू कयो वेंदो। लॉन्ग मार्च खे अस्पताल मां वीडियो लिंक ज़रिए ख़िताब कंदो रहंदुसि। लॉन्ग मार्च रावलपिंडी पहुचण बाद पाण लॉन्ग मार्च जी क़यादत कंदुसि। मां पंहिंजे मुल्क जो अॻूणो वज़ीर आज़म आहियां, पर पंहिंजे मथां थियल हमले जी हिकु FIR दाख़िल कराए नथो सघां। Chief justice senator Azam Swati ऐं संदसि घरवारी जे वीडियो रिकॉर्डिंग जो पाण मुरादो नोटिस वठे।